नमस्कार। आज रउआ सबन के हम मिलवाओ तनी भोजपुरी सिनेमा के बहुत ही फेमस एक्टर अप्पू राजा शर्मा जी से, जौन कि यहाँ के हिंदी के साथ साथ साउथ के भी बहुत सारा सिनेमा कैले बानी और यहाँ के भोजपुरी में काफ़ी फेमस बानी। मनोज तिवारी जी के साथ में यहाँ के पहला फिल्म ससुरा बड़ा पैसा वाला रहे, जौने में यहाँ के मनोज तिवारी जी के दोस्त बनल बानी। फिर मनोज तिवारी जी के साथ में यहाँ के दूसर का फिल्म रहे मंगलसूत्र, जौन भी हिट रहे। ओकरी बाद से फिर मनोज तिवारी जी के साथ में यहाँ के फिल्म रहे दामाद जी, जौने में रानी चटर्जी जी भी बानी और भी बड़ा बड़ा एक्टर बने। ओकरे बाद से यहाँ के रवि किशन जी के साथ में भी बहुत सारा फिल्म कैले बनी। दिनेश लाल यादव निरहुआ जी के साथ में भी कई सारा फिल्म कैले बनी और पवन सिंह के साथ में हमन के दोनों जना मिल के एगो फिल्म कैले बानी जा, जौने के नाम रहे इश्क पे जोर नहीं। वो फिल्म में यहाँ के और हम पवन सिंह के दोस्त बानी जा और हमन के ऊपर एगो बहुत बड़ा गाना भी बा, जौने के राखी सावंत कैले बानी। तो ऐसे ही हमारे वीडियो के देखी। नमस्कार।